जय जोहार संगवारी हो, मैं हूँ रोहित और आप देखत हो मोर यूट्यूब चैनल रोहित कुरवंशी। अभी हमन आहन एक दुकान में, ये दुकान हरे कृषि केंद्र हरे, एमे दवाई दुकान और साथे साथ हार्डवेयर के दुकान है। और ये हार्डवेयर के दुकान में सीमेंट, रेती, छड़, गिट्टी सब्बो जिनिस ह मिलथे। संगे संग अभी खेती किसानी के दिन आहे, त इहाँ मिलत हवे खेत में डारे बर दवाई, खातू, और खातू के भारी डिमांड हो गे। त खातू के डिमांड हो गे, त गांव में का होथे, ट्रांसपोर्टिंग करे बर अपन अपन मोटरसाइकिल और साइकिल में लेगथे। लेकिन अभी कोई ज़्यादा खातू लेगना है, ज़्यादा खातू लेगना है, त फिर ओकर बर लागथे ट्रांसपोर्टिंग बर गाड़ी घोड़ा, ऑटो वाटो। लेकिन गांव में ऐसे ट्रांसपोर्टिंग के संसाधन अभी नवा आविष्कार हो हे। मान के चलो, ये पहली शहर में घलो कोनो कोनो जगह देखे बर मिले, लेकिन अभी का है, छोटे छोटे धंधा, रोजी रोजगार वाले मन ह अपन धंधा ला विकसित करे बर नवा नवा तरीका के खोज करथे। वैसने हमर संगवारी एक झन हवे बंगोली के, जेहा एक ठो नवा टाइप के, नया टाइप के जिनिस, नया टाइप के गाड़ी बनाए हे। वो गाड़ी में वो ट्रांसपोर्टिंग के काम करथे, संगे संग छोटे मोटे धंधा बिजनेस घलो करथे। त आओ देखथन ओकर गाड़ी ला, बहुत सुंदर ढंग से बनाए हे। अउ जे आदमी ह ऑटो नहीं ले सके, जे लोन वोन नहीं लेना चाहे, वो सेकंड हैंड गाड़ी ले ले 5-7 हजार रुपया में। अउ सेकंड हैंड गाड़ी 5-7 हजार रुपया में लेके वो गाड़ी ला मॉडिफाई करके बढ़िया ऑटो कस बना देथे, जेमे तो गुलशन भाई, बताओ आप कि ये गाड़ी ह का का काम में उपयोग करथव जी तुमन? हमन लकड़ी के हे करथन, लकड़ी जोहारथन, पानी लानथन, हर दिन के हमन पानी लानथन। अउ कभी खेती किसानी के काम आथे त एमा खातू वातू डोहारथन। एला लगभग 1-1.5 साल हो गए हे। हाँ, एला धंधा को ऐसा है कि जनरल मतलब धंधा करथौं, कुछ भी धंधा है में। हाँ, ओकर वजह से एला बनाए गए हौं। हाँ, तेमे मोला ये किसानी दिन में खातू कचरा लायल बन जथे। और धंधा भी करथौं, जैसे अभी करत हौं, अंडा वंडा रोल बेचथौं। अच्छा, तो ये रिक्शा ला बनवाए में और वो गाड़ी खरीदे में लगभग कितना खर्चा हो गइस? ये मोला 13-14 हजार रुपये पड़ गए समझ। 13-14 हजार में पूरा कंप्लीट हो गया ना? हाँ। अच्छा, एला बनैया कहाँ के हरे, कौन बनैया हे? सिलघट के हरे, मुन्ना नाम है ओकर। हाँ, हाँ, हाँ। हाँ। त ये गाड़ी बनाए के कोनो ल देखेस तभे तोला प्रेरणा मिलिस कि अपने? नहीं, नहीं, मतलब एला अगला आदमी ल देखे रहे हूँ कि ऐसे टी रिक्शा में बना के चलात धंधा ऐसे टाइप के। ये का रिक्शा के हो अभी? T rickshaw. अच्छा, टी रिक्शा कहिथे ना? हाँ। हाँ, त संगवारी हो, अभी हमन तीन गोड़ियाच कहत रहेन, एला एकर नवा नाम घलो हवे टी रिक्शा कथे। त ये बात अभी हमला बताइस गौतम भाई ह। हाँ, त का कहत रहे तेला आगे बताओ। नहीं, ये तो सोचे रहे हूँ, दोस्त मन ला देखे रहे हूँ, मोर भाई ला एक झन ला, कोलियारी वाला ला, हाँ, हाँ। टी रिक्शा चलात रहिसे, तो मैं बोला, "मोरो बर बनाना है भाई, कहाँ बनवास?" कहिके। तो वो बताइस, "बनवा ले भाई, एला मुन्ना जगह बनवा हो, सिलघट वाला जगह।" ऐसे एक बताइस, त फिर एला चालू करे मैं धंधा पानी अपन बनवा के। चलिए, ठीक है। अउ एवरेज कैसे देथे? ओला नहीं बताए। एवरेज मस्त है, 50 के एवरेज है। 50 के एवरेज, 1 लीटर है पेट्रोल में ना? हाँ, लोड गाड़ी में 45 के देथे। वाह, 45 के बहुत सुंदर एवरेज है। अउ आयल वायल कतक लग जाथे, सर्विसिंग वर्विसिंग में का खर्चा? सर्विसिंग में वही 3000, 4000 तक चल देथे तो सर्विसिंग है। हाँ, हाँ, हाँ। अउ मात्र वही फिर व्हील उर व्हील, गेयर वेयर थोड़ा देखे लगथे, आयल वायल डाले लगथे।